ओम साईराम। दर्शक बंधु, बहुत लोक एहीपरि एही पृथ्वी रे अछंती जे कि बाबा को भगवान परी भाभी नथिले, सेमाने विश्वास करि नथिले। आमे समस्ते बाबांकर भक्त एवं आमे समस्ते बाबा को विश्वास करुछे। आमे समस्ते जानिछे बाबांकर आशीर्वाद कौन, बाबांकर मिराकल्स कौन, बाबा केते निज भक्तों पई साहाय्य करिथांती, ताहा आम समस्ते जानिछे। आउ बाबा निज भक्तों को हेल्प करिवे ही करिवे दरकार समय रे। आउ जे बाबा को विश्वास न करती तांको मध्य बाबा निश्चय हेल्प करिथांती, कारण बाबा होउछंती एही पृथ्वीर माने गोटे माँ जेपरी आई मीन जड़े माँ जेपरी निज छुआ को हेल्प करे, सेहीपरि ही बाबा मध्य समस्तों अच्छे, समस्तों को से हेल्प करती। दर्शक बंधु, आज एहीपरि गोटे मिराकलटे मु आपण मानकु जणाइबा पई चाहूछि। आउ एही मिराकल रे जणे व्यक्ति थिले जे कि बाबा को विश्वास करू नथिले, बाबा किपरि तांकर विश्वास जीति थिले, आउ बाबा किपरि सेही भक्तों को निजर करि दैथिले, ताहा ही आज मु आपणको कहिबी। आउ निश्चय एही मिराकलटे मध्ये आपण मानकु भल लागिबो। ताहले वीडियो स्टार्ट करिया पूर्व नमस्कार दर्शक बंधु, मो साई बाबा चैनल रे मु आपण मानकर स्वागत जनाउछि। आशा करुछि आपण माने समस्ते भलरे शांति सुखरे अछंती। आम बाबांकर आशीर्वाद सर्वदा जेपरी आम उपरे रहू, यही प्रार्थना रे आजिर वीडियोटी मु स्टार्ट करी। आउ दर्शक बंधु, मोर गोटे अनुरोध मध्य अछि, आपण किए भी जदि आपणक लाइफ रे बाबांकर अनुभूति जहाँ भी अच्छी, बाबांकर मिराकल्स जहाँ भी आपण अनुभव करिसंती, ताहा जदि आम सहित शेयर करिया पे चाहूछंती, ताहाले आपण निश्चय करि परिबे। डिस्क्रिप्शन बॉक्स रे मोर व्हाट्सएप नंबर अछि, सेही नंबर रे आपण वॉइस मेसेज पठाई परिबे। चलतु वीडियोटी को मु स्टार्ट कर दूँगी। दर्शक बंधु, जड़े साई भक्त थिले, आउ से साई भक्त बाबा को बहुत विश्वास करथुले, एते माने एते से डेडिकेटेड थिले बाबा को आड़ को, तांको पई बाबा ही सब किछि। तांकर गोटे पुओ थिला, एई पुओ माने एते हेल्दी नथिला, माने तार देह सब बेले टिके खराब रहउथुला। आउ तांको घरे अन्य जड़े व्यक्ति थिले जे कि साई भक्तों घरे गोटे पूजारी रूप में काम करुले। आउ से कौन माने दत्तात्रेयंकर भक्त थिले। आउ से केबे भी बाबा को किंतु विश्वास करनथिले। नो डाउट यही पूजारी साई भक्तों घरे रहुथिले मध्य से मनरू केबे भी से बाबा को निजर मन करिनथिले। आउ बाबा को भगवान रूप से केबे भी देखि नथिले। से परम भक्त थिले दत्तात्रेयंकर। किंतु से कौन माने यही जो साई भक्तंकर पुओ जी अच्छी, से पुओ को से बहुत भल पाउथिले, बहुत माने बहुत से भल पाउथिले। आउ एहीपरि केते दिन चलिला, सबुबले से देखिबार जे पुओर देह खराब थिवो हेले मध्य एही साई भक्त सबुबले बाबा को ही डाकंती। बाबा को कहते जे बाबा आपण मो पुओर देह ठीक कर दियंतु, बाबा आपणकर आशीर्वाद थिले सरी, बाबा आपण ही मो पई सब किछि, बाबा आपण ही मोर मार्गदर्शन करांतु। एहीपरि सबुबले दिन राति सब समय से केवल बाबा को ही डाकुथिले। ताहा किंतु तांको घरर पूजारी को भल लागु नथिला। कारण कौन माने से यही साई भक्तों को पुओ को से बहुत भल पाउथिले। साई भक्तों को पुओ से एते कष्ट अनुभव करथिले मध्य तांको बाबा कहीं हेल्प करनांती। एमाने एते माने भगवान को परी पूजा करिसंते ना, ताहाले एमानकर बाबा कहीं एते सुंदर छुआटी को हेल्प करनांती, कहीं छुआ को एते कष्ट होउछि। एहीपरि गोटे मनरे तांकर गोटे जुक्ति टाइप थिला, गोटे प्रश्न सबुबले थिला। थरे कौन हेछि, यही जो साई भक्तों को पुओ अच्छी, तार एते ज्वर माने आसिला, एते ज्वर माने देह पूरा कंफी जाउची, पूरा टेम्परेचर पूरा हाई, बहुत जोर ज्वर आसी। यही साई भक्तों को टिके डर लगिला, कारण एते हाई फीवर अच्छी माने ताहा ब्रेन को अटैक करिवार चांसेस बहुत थिबो। से केवल गोटे कथा पे डरिले जे जो ज्वर अच्छी ताहा ब्रेन को अटैक करिगले पुओ को संभाळवा बहुत कष्ट हो। से बहुत डरुले। हेले करिवे कौन,
ତାଙ୍କ ପାଇଁ ତ ଡକ୍ଟର ହଉ ଯାହା ବି ହଉ ତାହା ତ କେବଳ ବାବା ହିଁ ନା, ବାବାଙ୍କୁ ହିଁ ନିଜର ସବୁକିଛି ସେ ଭାବିଛନ୍ତି ନା, ସେଥିପାଇଁ ସେ ବାବାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଯାଇକି ପୁରାପୁରି ସରେଣ୍ଡର ହେଇଗଲେ। ବାବାଙ୍କୁ କହିଲେ, ବାବା ମୋ ଛୁଆକୁ ଆପଣ ବଞ୍ଚେଇ ଦିଅନ୍ତୁ, ମୋ ଛୁଆର ଜ୍ୱର କମେଇ ଦିଅନ୍ତୁ, ମୋ ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରୁ ହିଁ ଆଜି ମୁଁ ପୁତ୍ର ମାନେ ମୋ ସନ୍ତାନଟି ମୋର ହେଇଛି। ଆଉ ଆପଣ ମୋ ପୁଅକୁ ଏହିପରି କଷ୍ଟ ଦିଅନ୍ତୁନି, ତା କଷ୍ଟ ଯାହା ବି ଅଛି ତାହା ଆପଣ ଦୂର କରିଦିଅନ୍ତୁ, ମୁଁ ତା କଷ୍ଟଟା ସହିପାରୁନି। ଦୟାକରି ତା'ର ଯାହା ବି ଜ୍ୱର ଅଛି, ଯାହା ବି ତାକୁ ଅସୁବିଧାଟା ହେଉଛି ସବୁ ପୁରାପୁରି ତା'ର କମେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଏହିପରି ସେ ପୁରା ଆନ୍ତରିକତାର ସହିତ ହୋଲ୍ ହାର୍ଟେଡ଼ଲି ବାବାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ପୁରାପୁରି ସରେଣ୍ଡର ହେଇକି ଡାକିଲେ। ଆଉ ବାବା ତ ବାବା ହିଁ ନା, ଆମ ବାବା କ'ଣ ଛାଡ଼ିଦେବେ। ବାବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଏହି ଛୁଆର ଜ୍ୱର ଯାହା ଅଛି ତାହା ପୁରାପୁରି କମେଇ ଦେଲେ। ଆଉ ଏହି ପୁରାପୁରି ଘଟଣା ଯାହା ଥିଲା, ମାନେ ଯେ ତାଙ୍କ ଘରର ଯିଏ ପଣ୍ଡିତ ଅଛନ୍ତି ପୂଜାରୀ, ସେ ଦେଖିଲେ ସେ ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ। କାରଣ ବାବାଙ୍କୁ ଯେପରି ଏଇ ସାଇ ଭକ୍ତ ଡାକୁଛନ୍ତି, ଛୁଆର ଜ୍ୱର ଯାହା ବି ଅଛି, ଫିଭର ଯାହା ବି ଅଛି ତାହା ଧୀରେ ଧୀରେ କମି କମି ଯାଉଛି। ଏମିତି ନାହିଁ ଯେ କହିବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କମିଗଲା, ନା ସେମିତି ହେଇନି, କିନ୍ତୁ ଧୀରେ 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 କରି ଜ୍ୱର କମିବା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା। ଆଉ ବାବାଙ୍କ ବିଭୂତି ମଧ୍ୟ ସେମାନେ ପାଣିରେ ମିଶାଇକି ଛୁଆଟିକୁ ଦେଇଥିଲେ ପିଇବା ପାଇଁ, ଆଉ ତାଙ୍କ ଛୁଆଟିର ମଥାରେ ମଧ୍ୟ ଲଗାଇଥିଲେ। ଧୀରେ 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 ଏଫେକ୍ଟ ଦେଖାଗଲା। ଆଉ ସେହି ଦିନଠୁ ଏଇ ଯେଉଁ ଛୁଆଟା ଅଛି ତା'ର ଦେହ ରିଲେଟେଡ଼୍ ଯାହା ବି ଅସୁବିଧାଟା ଥିଲା ତାହା ପୁରାପୁରି କମିଗଲା। ତା ପରଠୁ ଏହି ପୁଅର କୌଣସି ପ୍ରକାର ଦେହ ଖରାପ ହେଲାନି, କୌଣସି ପ୍ରକାର ହେଲ୍ଥ ରିଲେଟେଡ଼୍ ଇସ୍ୟୁସ୍ ଏହି ପୁଅକୁ ଆଉ ଫେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଲାନି। ସେଥିପାଇଁ ସାଇ ଭକ୍ତ ଯିଏ ଥିଲେ ସେ ବହୁତ ବହୁତ ବାବାଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କରିଥିଲେ। ବାବାଙ୍କର ମାନେ ବ୍ଲେସିଙ୍ଗସ୍ ସେମାନଙ୍କ ପାଖେ ଅଛି, ତା ପାଇଁ ସେମାନେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲେ। କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ପୂଜାରୀ ଯିଏ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ମନରେ କିନ୍ତୁ ମାନେ ବହୁତ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା, କାହିଁକି ଏପରି ହେଲା। ବାବା ଯଦି ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ଏତେ କଷ୍ଟ ଦେଲେ କାହିଁକି, ପୁଣି କମେଇଲେ କାହିଁକି। ଛୁଆଟା ଏତେ କଷ୍ଟ ଅନୁଭବ କଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାବା ଚୁପ୍ ରହିଲେ କାହିଁକି। ଯଦି ବାବା ଭଗବାନ ବୋଲି ମାନୁଛନ୍ତି ତାହେଲେ କଷ୍ଟ ହିଁ ଆସିବାର ନଥିଲା, କାହିଁକି ଏତେ ସବୁ ହେଉଛି। ଏହିପରି ଏହି ପୂଜାରୀର ମନରେ ବହୁ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ପ୍ରଶ୍ନ କେବଳ ପୂଜାରୀଙ୍କର ହିଁ ନୁହେଁ, ଆମେ ସମସ୍ତେ ଭାବୁ। ଆମେ ବାବାଙ୍କୁ ଏତେ ଭକ୍ତି କରୁ, ବାବାଙ୍କୁ ଏତେ ଡାକୁ ଆମେ, କିନ୍ତୁ କାହିଁକି ଆମକୁ ଏହିପରି କଷ୍ଟ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକୁଛେ, ବାବାଙ୍କୁ ନିଜର ସର୍ବସ୍ୱ ଆମେ ମନେ କରୁଛେ, ନୋ ଡାଉଟ୍, କିନ୍ତୁ ଆମର କର୍ମ ଯାହା ଅଛି ତାହା ଆମକୁ ହିଁ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ଭଲ କର୍ମ ହେଉ କିମ୍ବା ଖରାପ କର୍ମ ହେଉ, ଆମ କର୍ମ ଯୋଗୁଁ ଯାହା ରିଜଲ୍ଟ ଆସିଲା ତାହା କିନ୍ତୁ ଆମକୁ ଫେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ତାହା ଆମକୁ ଅନୁଭବ କରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ, ଭୋଗିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ ଏହି ସାଇ ଭକ୍ତଙ୍କର ଯିଏ ଛୁଆ ଥିଲେ ସେମାନେ ନୋ ଡାଉଟ୍ ବାବାଙ୍କର ବହୁତ ବଡ଼ ଭକ୍ତ ଥିଲେ, କିନ୍ତୁ ନିଜର ପୂର୍ବଜନ୍ମର କୌଣସି ବି ଭୁଲ ବଶତଃ ଏହି ଜନ୍ମରେ ଏହି କର୍ମ ତାଙ୍କୁ ଫେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା, ଏହି ଦୁଃଖ ତାଙ୍କୁ ଫେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା। ଆଉ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏଇ ଯିଏ ପୂଜାରୀ ଥିଲେ ତାଙ୍କ ଲାଇଫ୍ରେ ମଧ୍ୟ ବାବା ଗୋଟିଏ ବହୁତ ସୁନ୍ଦର ମିରାକଲ୍ଟା କରିଥିଲେ, ତାହା ମୁଁ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇବି। ଆଉ ଆଶା କରୁଛି ନିଶ୍ଚୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ଆଜିର ମିରାକଲ୍ଟା। ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ମନରେ ଥରେ ଓମ୍ ସାଇରାମ୍ ବୋଲି ଭାବିବା କିନ୍ତୁ ଭୁଲିବେନି। ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ, କାଲି ପୁଣି ଥରେ ମୁଁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଅନୁଭୂତି ସହିତ ଆପଣମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବି। ଓମ୍ ସାଇରାମ୍।